कभी ना हुए। वा, वा। वेनी एक उठा एक टाल। अरे वा, वा। बेटा, भजन बोलरो, ध्यान रखा। माछळी चलाक रच कच। हा, माछळी चलाक रच कच, समुद्रेम पोहोच कच। माछळी कवडी चलाक वे तो भोई अतरी हुशार रेनी। बराबर, वोन भोई कच नी। जाळेम न सपडा तो गळेम तरी पकडच। बराबर। साप सोपड्या टोच लिदो। हा। अन गळ फेक दिनो। पाणीम फेक दिनो। साप सोपड्या रोयो। रोयो। ए मासी। ए मासी। वर मत आजो कला। एवढी आजो मते कला तू। म मार काळेती मरगो छु। तू कशाने मररीची कला मार? तू कशाने मररीची? हा नी। मासळी पण वलक वलक करन चली। आ हा हा हा। हा, बरं। येन वाट म समुद्र पोहोच। बराबर। पण ई गेनारी कोनी। हा। जरा हिंदीम को। को। ए मछली। ए मछली। तू इधर नहीं आना। तू आएगी मेरे लिए। ऊपर बैठा है। तेरे लिए। जसो गळेम आटकी। आटकी। सन को तडी फेको। बारे फेकायो को। हरेगारच काळेती। याडी रे कोडा भला मलक रे कलाई। या, या, भेनोई। हा। काई करीची रे, बारले जान कलागो। काई करीची? तोन बंगोळीम हलावूचु म को। हा, हा। काई किदो? काई किदो? वोन पुचरी। पुचरी। आ भोयन पुचेर गरज छ काई? काम छेनी। वोन पुचरी, काई करीची कला। काई करीची? ना ऊ खर वात को। काई? काई करूचु? हा? आब लेजान भाटाप घलडूचु कला। हा, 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 हा। अन पूरे खालडा काढलू। बराबर। हुशारी करो मत। करो मत। से खालडा काढली। हा? जन फतू महाराज कसे। हा। हा, बरं। आणि हो। थाळीम नाक लिदो। नाक लिदो। अन घरेम लेगो। लेगो। घरेम ले जा। हा। पुचेर काई कर? काई काम पुचेर? जो कोण आजी पुचरी। काई की? ना तो बदलान पुचरी। काई केरी? नी नानक्या। नानक्या। मन घरेम ले जान काई करीच कला। काई करीची? खर वात को। काई? काई करूचु? काई कर? वोन फतू महाराज। हा। खरं? हा, बरं। मस्त रेवण लागेच। हा, हा, हा। खरं वात छेनी हो। मस्त रेवण लागेच। हा, बरं। आणि आओ। वाघ केन केनी डर लागेनी। लागेनी। वाघ केन? केनी डर लागेनी। पण वाघ काय हन उतरो टेकडा हेट। हा। बरकायो। बरकायो। टायगर कच। बराबर। कारण म एक यूट्यूब के मेलो छु। हा। My name is tiger. Tiger. मन वाघ कच। हा। मस्त रेवण लागेच। हा, हा, हा। हा? हा, बरं। धरती माता, हा। गाबरू माता, हा। से माता। हा, वा। आणि हम काई छा? तम काई छो? हा बे, वदन मन 27 तारखेन देखेन आते। आजी? आणि काई? काई को बस तू? 2.5 लाख रुपया घेरून टाके म्हणा। हा। मग कोनी केना को? का? बाई चेपटी रे नी। हा? खरं नानी ध्यान रखा। हा, बरं। एक खर वात के जाऊन छु। के दा? आणि सेवाभाया नंतर खरं बोलावं एकच फतू महाराज। बराबर। दुसरं कोई छे। हा, हा। मार वात मानियो तो भलो ये। हा। सीता वेगी सती तम कमी छेनी होती है। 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 मार खारी बोले बोले ती। तमार बोलणो सुधार लो। हा, नी। मन क्या मारे नी। हा, काई कच असो? धंदा? काई कच असो? निरा मार खाया। काय कचच काई वानु? कच काई? काई कच? अबे तू देवळे साम चल जो। चलो गो। तार भेने एवढती। जारो छ। अन घर काई काम आवत ता घरे छोरीन काई केन छ। काई केन छ? नणदोई। नणदोई। देवळे साम जारो तो गोल्यार बाबान। मेल दे बा। मीठ दाखवा। वात आटगी नी। पण येंदुरी वात? काई कचो? काई कचो? यल पाड पाड कच। काई कच? नी नणदोई। नणदोई। देवळे साम जारो छे। हा वा। हा वा। हा। हमार वांदरे तो घर मेल कच। बस बराबर। मनक्यान वांदर के कमी छेड बस काई। खरं वात छ नी रे। आब तो दुसरो नाटक छ जी। काई छ? तम पाचवी तेरवी देखो नी। हा। घरे घरे मा बाई मनक्या आत रोज। बराबर। आत। हा। आणि जे चहा परायण आणि काही दुसरे तर। हा, मासी बेटी फेनो। अनिल। हा। वो खंबा कंदी बरकाव। बराबर। वाटी ते असे असे भाटा छ। भाटा छ। ठोकरी लागे दे। लागे दे। हानु बरकाव। हा। हा, हा, हा। हा, नी रे। खरं वात छ नी। कारण झडपोरे बडा झडपोरे। हा? कमी नाटक छ काई? हा, नी रे। हा? हा। वोते ती प्रकार काय काई काम छे? असे असे भाटा म्हणतात। हा। हा, हा। हा, रे। रेणुका याडी। आहा। रेणुका याडी पाणी आणा जावा। आपणा रे माये पाणी माना लावा। अन पूजा कर दो तो सोनारो पति। सीता वेगी सती, ताप कमी छेनी होती। अनिल। हाव। खर वात के जाऊ। काई छ? म वाया किदो तरी मन बाप कच। बाप कच। अन नाही किदो तरी मन बाप कच। बापच कच, बराबर। येंदून 6-4 जणे शिवाय याडी कोई केनी। हाव नी रे। हुशारी करे मारकन के। छेनी नी। सेवा भाया वाया कोनी किदो। हा। कोई काका के कोनी। के कोनी। बापूच केनी हो। जू मन बापू कच लो। बराबर। हाव नी रे। आएगी सती दाम खरी। ब्रह्मा विष्णु अनुसया घरा। लग्न वेताणी ना भोजन मांगेरा। पाणी दिनो तो सोतारो पति। सीता वेगी सती दा। ओहो। अंबादास पवार, राहणार काटखेडा, एंदु साम चालू हिशोब 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। धन्यवाद। वाते मात हरदा किया। काई वात छ? वात दम खाई नी आज। हा, केरो छु। हा। हा। हुशारी करे, काई करे? छेनी। मस्त रेणो। हा। साधा गणित छ। हा नी रे। जुने लोक कच नी। काई कच? लाख रुपयार बाप। बाप। कतरा कच? लाख रुपयारो बाप कच। पण येंदून 20,000 याडीन केणो काई? बराबर छ। हा नी, हा नी, हा नी। येन लाख रुपयार बाप कच। बाप कच। हाव नी रे। येन दमडीर कच बडा। हाव नी, हाव नी। दमडी म्हणजे टमरे टेप नाम छ। हाव नी रे। बताव तो। काई छ? कती नाम छ काई? छेनी। पण थाल हुशारी। हाव, हाव। थाली हुशारी करो मत। करो मत। मनक्यार किंमत बाईन आयनी। आयनी, आयनी, आयनी। वात कशी वेगी? कशी वेगी? वजा मत बेटा, बंद कर दे। जे नाम ब्रह्म विष्णु महेश, ध्यान काढ। हा। अनुसया घर सत देखेन गे। देखेन गे। सत देखेन गे। हाव नी। अनिल। हा। नग्न वेताणी भोजन मांगे। मांगे, मांगे। नग्न वेताणी भोजन मांगे। अनुसयान के। हा। घबरागी। घबरागी। ढेर हुशारी किदी। किदी, किदी। पण घबरागी। हा वा। धाटी गी। गी। और मालके कनती कमंडलेर पाणी लाई। लाई। अन जना बाळ बणाय। अरे वा। ऊ मालकेम ताकद छ। हा। सामकी याडी दूध काढच। हा वा। अनिल। हा। ऊ ताकद जेता भायाम छ। जरूर छ। जेता भाया मनक्या कसो र? कसो र? ऊपर देखो। हा। बिजली कड़क। बराबर। हेटे देखो तो मनक्या भोकनो वेजा। हाव रा, हाव रा। ई ताकद वो मनक्याम छ। जरूर छ। कारण? हा वा। और कर्ज न करू छु म। कर। की जेर नाम मनक्या छ बा। वा भाई वा वा। दुसर वात। कनी? मन आठवण आवगी। काई छ? औषध वाया कर मेले छा। हा। काई कुंवारे छ। हा, अच्छा। शक्यतोवर मनक्या वाया करतेच मिनाभर बाई मनक्यार वात मानलच। बराबर। खरंच। हा, हा। मिनाभर। हा, कच, कच। आब येंदूर, येंदूर गण येंदून मालम। हा, मालम। नवलेरी। हा। 8 दन वाया व्हे। व्हे। अन वेतडूर जीव तपासी। बराबर। मापर जीवच कतराक चला वेतडूर जकोण देखले। हा, माती प्रेमच कतराक देखले लागो। प्रेम कतराक करच। हा। अनिल। हाव। और फुफी र पुना। हा। नवलेरी फुफी। पुनाना। वेतडून किव। हा। मार फुफी पुनान छ क लागो। छ क लागो। विचार दन रेंडी दिग्या बाकी। हा, दिग्या वा। वेतडू तो हाच कच। हाव नी, बराबर छे। हाव का। भगवान करन। हा। रेलेम बेटे। बेटे। पूर्ण रेलच खाली लागी। खाली, हा। पूरो डबोच खाली। बराबर। पण। हा। असो डोकरा ऊपर बेटो। बेटो यार। येंदूर ध्यानच छे। छे नी। येंदून वाटो हम एक रूमेमच छा। हाव नी। एक रूमेमच छा। हा वा। कुकने गे, कुई गे, कोई काई केवाळो। छेच नी हमेन। हमेन कोई देखेवाळो। कोनी। 50 किलोमीटर गी छोरी। गी। अन आयडिया किदी। काई? यार जीव तपासी। हा। की वेतडू मापर प्रेम कतरा करे। बराबर। आयडिया किदी। किदी। अनिल, हाव। जाते जातेच। हा। याडी, हे मार पेट काई दुखरो। हा, हा, हा। आवत काई डॉक्टर छ काई? छेनी। का मेडिकल छ? कोनी नी। पण छोरा ई उठो। उठो। ओपर जीव र। देखो। पटको उठो। उठो। हा? हा। अन पेटेन चुम लिदो। चुम लिदो। अन पूछो। काई? कसे लागरो केलाग? बढिया लागरो। छोरी केलाग, बढिया लागरो। हा। डोकरा केलाग, बापू, ही कुणसो डॉक्टर भाई साळो? हा। आवडा पेट दुखो तो चुमेती बसार दिनो। हा, नी रे। डोकरान गर्मी नावडी। नावडी। बाप रे, भकन डॉक्टर देखो केलाग। हा रे। पण आवडा पेट दुखो तो चुमेती बसार दिनो। यासो बंद केलाग। डोकरा गर्मी नावडे नी। नावडे। रेल चालू। चालू। आजी 50 किलोमीटर पर। गा। आई आयडिया किदी। हा। याडी, मार मातो काई दुखरो। हा। अब छोरान मालम नी। बराबर नी। चुमेती बेसस कर। हा, हा। उठो। उठो। अन दी डाव चुमो। चुमो। पट पट दी डाव। चुम लिदो। अन पूछो। काई? कसे लागरो केलाग? कसे लागरो? अब तो एक नंबर लागरो केलाग। हा। डोकरा बतको हेट पड़ो। बाप रे, कते डॉक्टर छी मारो बाप। हा रे। कते डॉक्टर छी केलाग तू। हा। हा? हा, नी रे। हसरा निस्ता चुमेती बसार नाको। बसार नाको। पण छोरीन मोठपण आवगी। आवगी। दादा। दादा। ऊ काई चुमत बसच केलागो, म ई चुमेती बेसच केलागो। बेसच केलाग। बेटा, तमी कोर्सच कत किदे जको को केलागो। को केलागो, बराबर। 3 वर्ष वेगे केलागो। हा। म यवतमाळ, नागपूर फरन डिग्या। डिग्या केलागो। अन मार बीमारी बेसरी कोनी। बेसरी कोनी। दादा। दादा। हमा घरेम कोई चुमेत केलाग। हा। बेस जावच केलाग। बराबर। येन वाटो। हा। डोकरा दाड मार दुखरी विया। दुखरी विया। चुम द केरी केलागो। हा। चुम दुन बसार दु। बसार दु। दादा। हा। बेटा, 2000 रुपया दुचु केलागो। दुचु केला। कोई चुम द। हा। म ई चुमेती बस जावच केला। बस जावच केला, हा। ई हुशारी किदी। किदी। डोकरार बीमारी येन काई मालम? काई मालम? काई दुखरो दादा केला? काई छ? वोन वाटो दाड मार दुखरी विया। दुखरी विया, बराबर। ऊ खर बात को। हा। मस्त रेणो लागे छे। हा। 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 नी तो मनक्या बिगड़ेच काई। बिगड़े नी रे। मनक्या बिगड़े नी, बाई बिगाड़च। ते जको जागेनी लगवी। ए मनक्या बिगड़े नी, बाई। सुते जको जागेनी। ए, कतराई घेरी नी मरे तू। हा। मनक्या बिगड़े नी। बाई बिगाड़च। सुते जको जागेनी। लगी निंद जगाड़च। मनक्या जागेनी। हा रे। पण हांगणी आप उठणं लागच। बराबर। मनक्या बिगड़े नी। हा। बाई बिगाड़च। बाई बिगाड़च। और पुरावा जुत्ते में। हा नी, हा। बाई कत कत बिगाड़े मिले, हा। का बिगाड़े? बराबर। केरी केरी घरे पाच पाच छो छो भाई छे। अच्छा, अच्छा, अच्छा। घरेर माई? चला। एक बात सांभळे तो काई? हा। छो भाई जबान कुंवारपणे तीन नाळी खादे कर। हा। देखे नाळी कोण खराब जको। कोण? मनक्या बिगड़े नी। बाई बिगाड़ो जा। सुते जको जागे नी। लगी निंद जगाड़ो जा। एक घरे माई पाच सात भाई। कुंवारपणे मा नाळी खादे काई? हो, हो। कुंवारपणे सांभळे कोई नाळी खादे का? हा। आणि येंदून लिहायला। तीन नार काढे नी। हा। येन कुकडे नाही बघा। कुणसो मंतर छ न कुणसी नको। हा। नाळी। हा। नाळी करना कन मनक्या ना। हा, बरं। चार पाच भाई रेगे। रेगे। बे नाळी वेगे तो वेगे। हा, नी। ओतच खाणो। ओतच रेणो। शेजारी खाणो नी। हा, नी, भाई कन भाई खाणो नी। पण ले जात कथा। कथा। मोठापणेती सासरवाडी। ए अनिल, हा। ही सासरवाडीची। वा रे वा। मंत्र सांभळल। हा नी। मोठापणेती सासरवाडी। वा, वा, वा। आंगेवा तमार सारू काई बांध मेलेच माडी। वा रे वा। सासरवाडी माडी छी तू? हा। आबो बांधो छी। हा। आंग कोळी दी आज ना मालम कोनी काय? काय? हा। हा। कोळी दी आज ना कतरा आकडो ही। कतरा? थंडीर माई आकडाच ई बाई बिगा। सुते जागो। गणेश रमेश राठोड, हा। यांच्या समोर चालू विषय पर 101 रुपया बहुमान मिळेल। धन्यवाद। धन्यवाद। अनिल, हा हो। मोठापणेती सासरवाडी। आंगेवा लोकाई बांध मेले माडी। हा, हा। आर तांडे पेडेम कोई गोदडी द, कोई ढुशिया द। हा, बरं। आंगेवा दच काई? देनी नी। पच? हा। थंडीर माई आकडाच ई बाई बिगाड। सुते जागो। गलती ती। हा। तम देख मेले छो। काई? अब केव तो मार रीस आ जाव। हा। ये दी खोली। हा। 10-10 फुटेरी। हा। अन नाळी वेगे। वेगे। नाळी? वेगे। ये टन टन वळका। काई कर? पुस्तके मार बात कोनी केरो, हातेरच केरो छु। हा। हातेती रेस पाडे। बराबर। एवढी एवढी सडा नाक दे। हा। आणि हातेती अतरा सुको। सुको, बराबर। गोबर काई कमी मेंगो छ काई? कोनी, फुकटेर छ नी महाराज। पाणी सोने तोळाती वकरो छ नी? हा, हा, फुकटेरो छ। उई फुकटेर छ। हा। पण येंदूर धंदा देखो। काई छ? हातेरा नांगणो छ नी रे? हा, नी रे। एवढी एक खोली, एवढी एक खोली। हा। हातेती अतरा नाक दी, मर जावा काई? मरे नी। पण काई करायचे? काई करायचं? हा? हा? अनिल? हा? सडा नाकायचा। नाकायचं रे। आदो सुकोर काढदच। आदो भीनो। हा। हा। आणि आजी न घेणारी। हा। आणि कजाज करेल छ। छ। कुकडीन भांडच। भांडच। खोड। खोड। कर, कर करीच कचा। हा। शेची नावरी वकळ्यो। हा। असे असे लतारच कुकडी। छेनी नी रे। हाव नी। फुकटेरो गोबर, फुकटेरो पाणी। वा, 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 अरे भाई, वा। तारामती राणी। वा। आदे मायती सुकोर काढत बाई बी। तू ते जागो जागे लगवी। आर फुकटेरो गोबर, फुकटेरो पाणी। वा, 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 ओ। सडा नाकरी जसो तारामती राणी। हा, हा, हा। आदे मायती सुकोर काढाच। ओ बाई बिगाडोच। सुते जगो जागेनी। लगी निंद जगाडोच। कारण भगवान वन कचे। हा, रा। ये सत्यानाश लगाई तो ये लगाई देशे। हा। सत्यानाश लगाई यानी। हा, हा, हा। कारण देश बिगडो कोनी? बिगडो कोनी। हे बिगाड नाखे। हा, हा। हा? हा, बरा। मन क्या बिगडे रे। ए भडको देसा बाहेर पगेती। काई काई लोक भडा छेनी सकेती। अशी वात छेन जगाड। कारण मस्त रो। हुशारी, हा। हुशारी करे काई गरज छेनी। जसे गणित करणो। हा नी। ई कुण छ बा? हा, हा। येन वाघ कच। वाघ कच। ओ हिशोबेत रे। हा। हा। हा नी। हा। येंदूर वातच कर्म। हा। हमार शेजारी डोकरी। हा। 80 वर्षेर। हा। पण आज बीमारी। कस? वळान लाय जनाती ई दुखो कोनी हनो छेज नी। छेज नी, बरोबर आहे। बापणी लटा सकट दुखे कच। हा। अशी काही दुखणारच। हा नी। घरेवाळा आकात मेले। हा। आणि मन चारी साव नस। नस। दात घसे। हा। डोकरी अंगार सळगारी। सळगारी। डोकरा खरेटा फेर। फेरो। नानी नस दमको। हा। बेस, बेस। बेस कला। बेस गो। बेस गो, बराबर छे। फत्तू? हा। काय नानी? काय? मारा की रातडी विरी जिंकला। बराबर। नाही हुई ती पण हा केर पाहिजे नसे सर। हा नी, हा। मग हा वेरी छे। हा। फत्तू? हा। माई झप झप करी जिंकला। हा। म हा के ना। हा। डोकरा दोई झडपो। हा। मग तू मन का मारो? काय बात? केन चुद्या मारो केला। काय? गजबले नसले निकळ निकला। निकळ निकला। मग कहा भा? काय बात छे? अबे वो राखी रातड वेरी ठीक छे। बराबर छे। तू हा को कला ठीक छे। हा। माई झप झप करी जो तोन काही मालम कला। खरे येंदूर नाटक येंदूरच मालम छे। हाव रे, हाव रे। आप तो अलगच नाटक छे। काय छे? आता लात मारच। हा। हा। याडी तोन लागो एक। हा। हाव नी रे। हा? हाव रे। झडपो रे, झडपो। हा। मन क्या बिगडे। हा, वंदन वाटायचं। हा। मनक्या। हा। चमकच कर। चमकच। मनक्या चमके नी। हा। मनक्यान वाटच। वाटच। काई काई लोक चमकच। हा। चल जाय भा। हा। मन चाया मानू लागे। हा। मत चमकून एकलो। हा। तू काय करीची? काय करीची? चाया मांडूनी। हा। बाटी करूनी। हा। मग जास्तीत जास्त तीन चार जण वाटे कुठे। पच? दुसरं लेवच। हा? हा, म्हणजे, हा, आपण नका मी दोन। हा। सस्ती वस्तीचं बाई, म्हणजे काय वस्तू आहे। कारण काय काय लोक वेण्या धंदा पकड मेलेच। हा, बरं। लक्ष्मी बाई लार सकत। केर लार सकत। तू मार झिलकी झिलकी केर लागेल पूछरो छी। अब हम सारे लोक कसं नाही, हमारे घर बोडी करायला लक्ष्मी छ। लकलो ई बात। काय बात छ? भजन चालू भजन आलं छ। लक्ष्मी मनक्या लार छ, बाई लार छेनी। छेनी। बाई लार छेनी। हा। मनक्या लार गोर गाई छ। अभी लक्ष्मी छे। हा। येन जाय। हा। जारीच। कत? कत? ए। हा? होटो। हा? होटो रे। हा? जागे पाव लक्ष्मी। हा। हे काई छे? हा। केर चला लक्ष्मी बस। बस बराबर छ। बस मनक्या लार छे, होटो आया पर लक्ष्मी। अन मन के? हा। कत जारो छी? कत? काई की? हा? काई? हा? काई? हा? मनक्या बिगडे। याला लक्ष्मी छ। हा। मस्त नाही मागे। बराबर। दुसरी बात केना। काय छ? धरती माता वेगी तू। हा। गौ माता वेगी तू। हा। तू से माता वेगी। बराबर। पण मग काही जो कोण के जाऊ। काय छी? तम पेरणी कर नाखो। हा। बियाणो टोप नाखो। हा। आणि 10-12 दन पाणी मत आय। मत आय। नानक्या मोठे ऊपर बरकास। बरकास। ए बा। ए भगवान। ए भगवान। ए भगवान। ए आजो रे। आजो रे, हम सुका गे रे, आजो रे। हमार बियाणो चल गो रे। हा, हा। ए भगवान। ए भगवान। ए भगवान। ए भगवान। ए भगवान। भगवान कसे केलो? मनक्या। खरा? हा। बघन बात आज मन। हा नी। बाई मनक्यान मारेती मार भाई मन दुख। हा। पण धंदा मार खायचं मावर काई करू। कास भाई, कचच काई वासो। कच काय? काय काय? आप घरेम दीदी बात कर कर बेन। शेअर करो वच। दीदी बात बेन। वचनी। तमेन के जाऊ। हा। कोई मार खारी वियो। हा। मार सलाम माने तो बचो छो। हा। नी तो रोज झडपावो छो। हा। मनक्या मारेन कीदो। मारेन कीदो। का भेनोई कीदो? हा। भेनोई काय माटी काय? हा। का भेनोई का? भेनोई। हा। काय कॅन्सल बच। हा। ये धंदा, ये धंदा। हा। 12 वाज घरेम। हा। सुधो रे। सुधो। मर जाईस भेना। हा। आणि मनक्या कसं? हा। मारीजी? हा। अरे छाती छाती लगा। हा। अरे झडपोरो बडा। मनक्या बिगडे। हा बरे? खरंच बात छे। हा। 12 आवछ। हा। मारनी। मारनी। मास्तर भेना। हा। मर जाईस भेना। हा। मार, मार। मार, मार। मनक्या कच? हा। बाई मनक्या लार काही लागे भा। जाय दे भा। जाय दे भा। हा। मनक्या रट्टा मालम तो ना। हा। काय काय बाई मनक्या 6-6 मिनार घर हांगरीच। हा। आता झडप मिळेल लो। अच्छा। हा। आणि काम कमी छे। हा। येंदून। हा। 6 ते 9 ड्युटी छे। बराबर। परबाती 6 येन उठे गोदडी नाकवताय दम छे। हा। पण मुजोरी? हा। अरे बाप रे। खबर आहे? हा। म्हणजे सुकारोची नाही। हा। एंदूरच पकीत सुकारोची। खबर आहे? काय बात छ? एंदूरच काळ खागो मग। काय बात छ? आज देख नी रे। काय? अब हमागर दवाळी किदे। हा। अब दवाळी शेरच घर करते। बराबर, शेर घर कर। 1100 रुपया सामान लाय। लाय। मग बाटी खालदो। खालदो। आडो पडगो। हा। मारो बजेट भुजाई विचारे। हा। फुला तम खालदे बाटी। खालदे। तार देवर खालदो। हा। मोट आई पडती। आई। फेटा काची वारू। हा। हानू फडकी वाली। हा। कोण याडी दवाळी दवाळा। हा। हा। मग जागत राहतो। जागत। आडो पडतो। हा। काय हो काय बायकला? काय हो? तमेन गलाव खलाव? हा। मग येन गलाई रे भा। हा। किरमीर धाकीत कोण खारी? बराबर। किरमीती धाकीती। खारी कोण? हानू वाटो म्हणून। हा। काय हो कलाव? काय हो? उड्या याडी कलाव? हा। तमेन गलाव कलाव, दवाळी दवाळा। हा। मग तो निरा वासीत धापी कलाव। वा। रिशाई पज मग। हा। तिन्ही जणे वर आव। एवढ्या। असं असं लकडी दिलं। हा। एवढ्या। काय कच केला? काय कच? हीच बात मग 7-8 दन आणखी वेती। तो? तिन्ही जणी आणले जावतो। हा। वो 12-13 हजार सुंगा लावतो। 1100 रुपया कशाने जाते? बराबर। हे वासीत धापच म्हण क्या? धापे दिले। नाटक चालू। हा, हा, हा। कारण नाटक मत करो। हा। खर बात के जाऊ छु। बराबर। खर बात चालो। हा नी। मनक्या किंमत मनक्या रच। रच, रच। हा? हा, रा। आणि आखरी भजन बोलू जाणील। हा, वा। मार किंमत तोन जलम आयनी। आयनी, आयनी, आयनी। वंदन मोठपणा असं वाटत। कसं? म छोरान परारी छू। हा। म्हणजे दूध मारो छ। दूध केरो छ? मन केरो छ। हा, बाबू बाल बजा के तुम देखो कोनी पर। काई वेंडे छ काई बे, फत्तू मारे झिल करी छो त। हा, नी, पण म तो कनाई देखो कोनी, बाई मनक्यार पराव बाल बच्चा। अबे बाई मनक्यार दूध रेनी। केर छ बस? दूध मनक्यार रच। कुकरन छ लोक। कुकरन में सादा गणित छ। कुकरन काई? अबे येंदूर जो दूध रेवाळा। हा। कुंवारपणेम कोण निकळेवाळा? हा, ई बराबर। ई गणित छ मनक्या। हा, बरा, हा, बरा। कारण डेअरिंग रगाड। हा, वा, हा। मनक्या डेअरिंग के जाऊन तो ना। जेन बाप कच। बाप कच। जेन लाख रुपया बाप कच। हा, बरा। वोन बाप कचा रे। वा, वा, वा। किंमत के जाऊ छो। दुधेरी किंमत छेनी जामणे ना। बापेरी किंमत छेनी जामणे। बडी सोबेरी वेनी थामारे। दुधेरी किंमत छेनी जामणे ना। बडी सोबेरी वेनी थामारे ना। धामणे फडी निकळत काय? निकळत, निकळत। ये बहादुर फडी निकळत। हा, हा। लोक धोकच म्हणे। बराबर। ए बा। बा। तार मुंडो पर्यंत पुतळो वर। बराबर। मन देखतीच मुग्ध छ लोक। हा, बरं। मन देखतीच मुग्ध छ। हा। कोण डोम्या कच? डोम्या कच। किंग कोब्रा कच? हा। King cobra. कोण फत्तू महाराज कच? बराबर। दुधेरी किंमत छेनी। जामळे मा, फडी सोबेनी वेनी जामळे राव। जामण कनाई खपोच काय? हा, कशाने खपे जामण? जो जामण छे। हा। येर मट्टा बनावच। बराबर। आणि हा? येर पेढा बडच पेढा। बराबर। जामण बडच काय? कशाने पेढा खाटो बडच जामण। मस्त रो। हा। जामणेरच किंमत छे। हा। कारण हा, बरं। दुधेरी किंमत छेनी जामणे। ए, सारी जग बाप कचा। आहा। सारी जग बाप कचा, विषारी तो साप कचा। लोक पगू पडचा मारे देव। दुधेरी किंमत छेनी जामळे। वसंत भाऊ राठोड धावंडा, संदीप भाऊ राठोड धावंडा, यांनी समजा 21-21 रुपयार बहुमान मिळे। धन्यवाद। धन्यवाद। काई बदल केरो छु? काई बदल? जेन विषारी तो साप कचा। आहा। मन सारी लोक बाप कचा। अरे वा। लोक मातो टेकचा मारे देवळे। दुधेरी किंमत छेनी। मग पिसा को कोण काय? देवा। दुधेरी किंमत छेनी। दुधेरी किंमत छेनी जामणे। ए, काई केरो घर आयो। ए, काई केरे घर आयो। ए, आंगण मा गीत गायो। सन्मान वजो पामणे मा। दुधेरी किंमत छेनी जामणे। कारण काई काई वात समज लेर छ। हा। काई काई केरी। केर छ बराबर। थंडीर मीना। थंडीरो मीना। भयानक थंडी। हा। चारच गोदडी घर। गोदडी बराबर। पण एक फाटरी ती। फाटरी, हा। तीन नवीन। हा। बाई एक नाकली ती। हा। बी ओढली ती। ओढली। एक फाटकीस। बराबर। माटी सारी मेल दी। मेल दिनी, हा। फाटकी गोदडी निंद आवच के? कसे निंद आव? निंद? आयनी नी? आयनी। हा, हा। पण ई काई करो? काई करो? ई सोयनी न बाईनी सोय देनी। काई कच? ए। ओ। ए। ओ। सोगी का? हा। ए। ए। सोगी का? हा। अब येणारी कोनी नींद। हावनी। गोदडी फाटकी। फाटकी, हा। जना बाई केला। काई कच? किम वाय वाय लगारीच केला। हावनी। गप सोनी। सोनी कच। हा। मन निंद आरी कोनी केला। हा। जना बाई केला, 1:30 वाजले तोर का निंद आरी कोनी? काय बोला तो? पूरो गाम सोगन, तू सोनी कच। हा, सोनी कच। हा। मन विचार आरेच केला। हा। जना बाई केला, तोन 1:30 वाजता कसे विचार आरे? हा। गचप सोनी। सोनी गचप। पूरो तांडो सोगन, गचप सोनी। हा। हा। मग केरूच के लागो, जेर घर वडेन कोनी बे ओर कुकाई वेरो। वा। असे असे गणित चालू। हावरा, हावरा। मन अनिल। हा। तीन दन ताव आय मन। का हा? हम खरे भजन सांभळे कोनी। हा। हम दुसरेच भजन बोलू किदे। लोकरोज बोलू किदे। हा। कोणच भजन बोले? गोपीचंदेरो राजा जोगलियो, गोपीचंदेरो राजा जोगलियो। गोपीचंद राव जान बारस राणी, गोपीचंद राव जान बारस राणी। बारस राणी पण एकी कोनी जणी। खरं वात नी। ये नकामा धंदा किदे हा। हाव रे, हाव रे। हम खरे भजन बोले। बोले कोनी? हा? हा। ओ दन मन केरी। काय? सूर्यदेवेन दी छोरा हुये कला। हुये कला। के ना? सूर्यदेवेन? हा। हा। दोई जणा लढाई हुई कलागो। हुई कलागो। सूर्यदेव रिसे चलगो कलागो। हा। कुणसे गामेन गो जको कला। बाप। जना कुणसे गामेन गो वे अब? हाव नी। का? हा बे गणित करतो कर। काय? वो वत जर तपो तो आत मुत आवच। बराबर। दी छोरा जणावतानी बाई तपीच कतरी वे। हाव नी रे। ये धंदा करू किदे हम। हा, हा, हा। खरं? हा। ये धंदा ते जमेनी। जमेनी, जमेनी। खरे वात आपण ध्यानेम लाये कोनी। हा। अन खर वाते सम जाहीर छ। जाहीर छ। आणि नकामे धन घाल दिने हा। हा, नकामे धन घाले हम। बरोबर? हाव रा। वो आपण काळ करे छे जा। हा, हा। आजेरो काळ कोणसो छ? कोणसो छ? अरे? हा। कुपन वतान कंट्रोल लेजो। बराबर। वधारीरो काही रेगो कोनी। छेज नी वधारी। खरं? हाव नी। जीवनेर माय थोडे दन रे छ। रे छ। मारो मामा रे। पकेरू छा रे बडा, पकेरू छा। हा, बरा। आवडा छोरान कळच मरगे जको होटो आयनी। आयनी, बराबर छ नी। आवडा छोरा कच। कच, कच। एक डाव चलगे जको। होटो आयनी। अन आसो मनक्या सडके भुरेन कच। काय कच? अबे मरगो तो मरगो। हा। हावरा। मरगो दादा मरगो, मरेवाळो पोतो। आहा, बाप मरगो, दादा मरगो, मरेवाळो पोतो। अब मरू तो दुनिया डूबी, काई जगेती नातो। ए जग दारू रे। मारो भी यार है। धीरूभाई अंबानी कोरी। हा। आणि आमची आप पी दे। हा। पी दे ये बात। का? पी दे ये मग होता। अरे, बोलावाच आपणे। हा? सन्मानित जावं। हा। हा। रोयेन लगी। का? मग तमा घर आवडी इस्टेट छ, तू रोरी छी का? काई वात छ। तू भकम लेट फरो कला एवढी। हा। मग का? हा? हा? हा। जर अंगात काही फरक कला गो, हा। तो तोन छोड्यावळू कोण करा। हा। बकन मला बकन का आज मग कॅन्सल करून। हा। कारण जीवनेर किंमत केरू जाणे। हा बरा। ओसे लोक मारसा रोज जे 10,000 रुपया शिंगलेर चाया छ। बराबर। तू बाई रोयेन लगी। हा। असे काळे भुरेन कोनी करेळू कला। हा। मार नंबर होता। हा। पण मग लेट चलगो होता। कारण हा। मारो भी यार है। राम मरगो, रावण मरगो, मरगी वोरी सीता। राम मरगो, रावण मरगो, मरगी वोरी सीता। सत्य कर्म किदे जे रहन गामेली गीता। मारो मामा रे। कारण देखा देख लिया जो। घटे काया बळेरो। अब कती कती। हा बोली। घरचं तो शेजारी पटेल। पारोच नी। ये शेजारी घर वाया। वाया। आणि ये बाहेर उंदर पटरो कोनी। पटरो कोनी। वायाला सांगत जता दिली। जता दिली। बेटा। बेटा। ओत जाव जो मत। जाव मत। पग मेले तो टांग तोड नाखी। बराबर। और छचारेन दटा। हा। ओत जाय देरी कोनी। हा। छचारेन काही कळच। हा नी। आती तट्टा लगान। लगान। आडो टटा। हा। हा। बुंदी काढे सर। आचारी ला मेले। आचारी आता ताजा। ताजा लट। टकली वस। हा, टकलो करा मेलो। टकलो करा मेलो। हा। लुंगी वीट मेलो। वीट मेलो। आणि 40 किलो बुंदा काढो। बराबर। आवडा भगोना। भगोना। ओम 40 किलो। पाणी। आटो। अतरा पाणी। हा। वो तो काई करेस के लागो। हा। म करन घाल्यू। खरं म्हणजे खरं लागो। पण वो जाव जमा। जाव जमा। अब येंदु घरे चार पाच लोक। हा म्हणे। वो तो पुरो टांडो। बराबर। ही बुंदी बाप दिली काढी कोनी। काढी कोनी। मोठापणे के नाकी। हा। काई करे जो म खराव छु। बराबर। केन तो के नाकी। के नाकी। पण बुंदी काढे देखी कोनी। देखी कोनी। आवडा भगोना ले मेलो। ले मेलो। ओर खुर्ची बेटो। बेटो। हा। हा। अब ई मंगाई वर माटीना। हा। ए, बेसन ला के लागो। बेसन ला 5 किलो। येंदु घरा चार पाच लोक। हा। 1 किलो बेसन मंगाली। बराबर। पण येन मालम छी पाणी कतरा नाकणो का। हा। तटा माई देखी। देखी। अतरा पाणी नाक मेलो। हा, हा, बराबर। नाक दी। 1 किलो आटे। हा। 1 किलो आटो। हा। ना अतरा पाणी नाक। बराबर। निकळत बुंदी। कसे निकळत बुंदी? पाणीम छोड। हा। तेलेम छोड। हा। चुरू कोस कर। बराबर छे। याडी मार चुकरो जीवे कत के लागो। कत चुरो एक लागो। हा? हा। पण गणित किदी। काय? बरोबर छ के लागो। काय? बुंदी निकळेर कारण छ के लागो। काय? लुंगी विटणो हागच के लागो। बराबर। कोर लुंगी विट मेलो तो। हा, हा। लुंगी विटली ती। विटली ती। कोर रवा घाडो। हा। हा। आजी काढेल कर। हा। आजी चुरकोच कर। बराबर। याडी मार चुकरोच के लागो। हा। वोन गर्मी वेरी। हा। बरोबर छ। हा। हा। निकळच काय बुंदी? कसे निकळत बुंदी? तरी जमेनी। हा, हा। आजी छोड। हा। आजी चुरकोच कर। बरं। याडी बरोबर छे, बरोबर छे के लागो। हा। मातो समरा सोय निकळे। बराबर। तमार मातो समर जायू। हा। बुंदी निकळे दुनी। हा, हा। मातो समरा लीदी। हा। आजी छोड। छोड। करा। हा, हा। बराबर। हाव नी। 100 लोक जरी बाटी खायेन बेटे। हा। 1000 लोक बाटी खायेन बेटे। बेटे। तो नूण मांगेर गरज पडे दिनी वन आचारी कर। हा। तम तो आत्रिक दा। हा। भंगार नाकी। हा। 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 हाव नी। मागन ऊच बीमारी होकर। हा। महाराज जता रे भडा जता रे। हाव नी, हाव नी। हा। देख रे भिया मन काही झडपोड राहते ना। हा। हा, असे असे मुंडा लेन हाणून काही करीत चले। हा, हा। हा। तरी मन ठीक वाटच। हा? मन ठीक। आजो, आजो। हा, हा।